शिवोले दांड हांगा श्री जागरेश्वर देवाचो वार्षिक जागर उत्सव जाता आणि हो जागर उत्सव पारंपरिक रित्या दर वर्सा आमी साजरो करता। सकाळपासून सकाळी ते 6:30 अशा दरम्यान एक सामूहिक सांगणे जाता। सगळे जागरेश्वर देवाचे जे भक्तजन असतात, जे त्याची पिलकी असतात, त्या सगळ्यांक लागून आमी सगळ्यांचे कल्याण जावचे म्हणून एक सामुदायिक सांगणे करता। त्याच्यानंतर जे भक्तजन येतात हजारोच्या संख्येन, आज दिवसभरान जवळ लाखभर असे लोक हांगर येवन वयतात। कोण नवस करतात, कोणी पयलीं नवस केल्या ते नवस फेडतात आणि प्रत्येक जण आपापले परीन हांगर मागणे करतात जी। आणि श्री जागरेश्वर देवाची अशी ख्याती आसा की तो नवसाक पावणारो देव, अत्यंत जागृत अशें हें देवस्थान। तेन्ना आयज तुमी पळयतले आसतले सगळे जाण हांगर उमेदीन भरलेले आसा आणि उमेदीन जागरोत्सव आमी हांगा साजरो करता। आमी जेन्ना हांव हांगा म्हणटा तेन्ना आमी म्हणजे आमी हिंदू भाव आणि क्रिस्तांव भाव दोनूय धर्मांचे मिळून आमी हांगा श्री जागरेश्वर देवस्थान देवाचो हो जागर उत्सव, हो उत्सव म्हणजे हो खरोच उत्सव, उमेदीचो उत्सव, उमंगान भरलेलो असो हो उत्सव। आयज तुमी पळय आसतले सगळे जाण लोक तुमकां उमेदीन भारलेले कशे दिसतात। जवळ 1000 वर्सांची परंपरा आसलेलो हो उत्सव इतल्या सुंदर रित्या आमी साजरो करता। हांव सुंदर म्हणटा कित्याक दोन धर्मांतले लोक येवन जेन्ना आमी अशे उत्सव साजरे करता तर त्याची जी सुंदरता आसा ती वेगळीच आसता। जे आमचे जागरान पारंपरीक रित्या जागरान नाचपी जे आहा हिंदू भाव आणि क्रिश्चन भाव आहा आणि व गुण्या गोविंदान आमी शेकडो वर्सां हो जागर उत्सव आमी साजरो करता। आणि आज सकाळपासून जो उत्सव सुरू जाल्लो आसा, जागर म्हटल्यार प्रत्यक्षान जागरण, सबंद रात जागरण करप एका जागर म्हणटात। तेन्ना आज सकाळी जो 6:30 सुरू जाला तो फाल्यां सकाळी 6:30 ह्या जागराच्या उत्सवाची सांगता जातली। प्रत्यक्षान जो आता कार्यक्रम आसतलो तो आता ह्या मंचाचेर सुरू जातलो थोड्या वेळान। आणि जे देवाचे आदिस्थान आहा त्या आदिस्थाना कडसून सुवारी येतली, दुसऱ्या बाजून जे कपेल आसा थंयसून सुवारी येतली आणि दोनूय सुवारी हांगर मांडा कडेन येवन एकदम एकाच वेळी मांडार प्रवेश करतले। जे सुवारीच्या दरम्यान जे भितर सरल्या नंतर जे प्रथम पात्र आसतले तेका आमी भरभरिया म्हणटात। तुमी पळयता आसतले खुबशे भुरगे उमेदीन नाचता भरभरियाक। त्याच्यानंतर जे पात्र येता ते सईद हे एक विनोदी पात्र आणि त्याच्यानंतर सईदा वांगडा राजा येता, आमी तेका फिरंगी राजा म्हणटा। त्यांच्यामध्ये संवाद झाल्यानंतर त्यांचे नाच झाल्यानंतर सईदाचे आणि राजाचे नृत्य झाल्यानंतर 2 माळणी येतात। माळणींचे नृत्य झाल्यानंतर त्यांच्या वांगडा त्यांचे 2 घोव येतात, ते डायलॉग संवाद करतात आपलो। आणि त्याच्यानंतर जे मुख्य पात्र असता या उत्सवाचे श्री जागरेश्वर हे पात्र त्यांचे नृत्य जाता। तुम्ही मुद्दाम पळयात हे जागरेश्वर देवाचे नृत्य चालू असताना हजारांनी लोक हांगा हजर असतात, पण अत्यंत नीरव अशी शांतता, एक वेगळी अनुभूती, एक त्याचो अनुभव हांगा येता। तेन्ना अशें म्हणटात की जो परमेश्वर आहा तो निर्गुण आणि निराकार असो आहा। हांगर तुम्ही आमच्या देवळान पळयतले हांगर मुर्ती ना किंवा इतर गोष्टी काय ना, कसले चिन्ह ना, पण एक दिवो जळटा। वायू तत्वान तो परमेश्वर निर्गुण आणि निराकार अशा स्वरूपान हांगा त्याची उपस्थिती जाणवता। हजारो लोकांक जाणवता ती आणि हजारो लोक श्रद्धेन आणि भक्तिभावान आयच्या दिसा ह्या जागराच्या दिसा हांगर येवन देवा जागराचो जागरेश्वराचो आशिर्वादाक पात्र जाता। त्याचप्रमाणे जेन्ना जागरेश्वराचे हे जाल्यानंतर पात्र जाल्यानंतर आमी एक मध्यांतर करता आणि त्या मध्यांतराक एक
आपले कितें म्हणटात ते मनोरंजनाक लागून तियात्र करता आनी तियात्र सोंपल्या नंतर जागराचो जो उर्वरीत भाग आसा तो उर्वरीत भाग आमी सुरू करता आणि त्यांच्या नंतर परत सामूहिक सांगणे करता. सामूहिक सांगणे जाल्या नंतर जशे सुवारी येता तशीच ती व्हरोन आदिस्थानाचेर व्हरोन तेची विसर्जन करता आनी सांगता जाता तो पर्यंत सकाळ जाल्ली आसता. I